जय सेवालाल, तम देख रे छो 3 टीवी बंजारा। आज महाराष्ट्र मिनिस्टर संजय भाऊ राठोड बंजारा काशी पोहरा देवीन आयो तो। बंजारा काशी पोहरा देवी मा नवो गुडी भांदरे छ, वो गुडीर पूजा डिसेंबर 1 तारीखेर वेती। तो येन महाराष्ट्र सीएम बिजी छ जना 3 तारीखेर पोस्टपोन करनाके छ। हनुज स्टेज कुंग हालनु, हेलीपैड कुंग रेणु, कतरा आदमी आवतो उंदेन सेन कत कत बेसारनु, उसे प्लेस आइडेंटिफिकेशन करतानी एक ग्राउंड सारी आज कर रे छ। वो ग्राउंड मा आतानी संजय भाऊ राठोड वोन आचो करनु, सेन आवजे आदमीन काई प्रॉब्लम वे छेनी, सेन से सौकर्य रकाडनु कतानी ओछे जे बंजारा लोगुन केगो। हनुज ये कार्यक्रम में महाराष्ट्र मा छो जकोणो main main minister लोग, main main leader लोग सब आयावाळ छ। उंदेन सेन काई न प्रॉब्लम वेनी जू पोहरा देवीर बंजारा लोग से वेतानी ये कार्यक्रम में आवणु कतानी संजय भाऊ कोच। हनुज बंजारा समाज जो कर्नाटका, महाराष्ट्र, तेलंगाना मा उजी वेरे स्टेट मा छ, उसे आतानी ये कार्यक्रम मा पार्टिसिपेट करनु कतानी भी वो एक मैसेज 3 टीवी बंजारा वड़ीती गोर समाजन दिनो छ। जय सेवालाल। दिसंबर। डिसेंबर हमारा अधिवेशन है। हाँ, एक दिन के लिए आप ठीक, ठीक, देखता हूँ, देखता हूँ। बेळगाव में हमारा अधिवेशन है। तम हेलिकॉप्टर लेन आ जाओ ना सर। हमारी अपेक्षा छ की बा कर्नाटका, तेलंगाना आणि आंध्र प्रदेश से गव्हर्नमेंट राजकीय प्रतिनिधी आहे। जी। वशी दृष्टीत हमारा प्रयत्न था। हम तो कहते कि भाई हमारे जो मेसेज छ की बाकी लोगों भी दो आणि तीन हमारे समोर म्हणून 3 तारखेने इन्व्हाइट करू का? काई बापू खूप वेळा डॉक्टर साहेब सब प्रधानमंत्री कंती पत्र व्यवहार करलो, सभेत हमार आरक्षणेर मागणी, हमार क्रीमी लेयरेर मागणी, आता आपण मुने 125 करोड मागे तर 25 करोड दिले। आपण शिक्षणेर संदर्भे आता एखादी काहीतरी मोठो संस्थान उभो रही जाणो बा, जसं शेगाव। तो महाराज वेट कर रहे थे तुम्हारा, कहाँ से वो? मागे बंद कर दो। अरे जे जे थांबो, जे जे दर्शन लिए ते ले निकळ रहा। उबरेर काही करणार। हेलिपॅड तयारी कार्यक्रम आहे। हा, ते कार्यक्रम तयारी। तम केबल यूज करत असेल। उधर तो 40-50 हजार लोग हुए थे। टीव्ही चालू छ। माजलगाव भराज को गए तू रे। कोणी भाषे? तार दर्शन सर्व आहे। 2 मिनिट बोलायचं, बाकी बात थांबा। छेनी, बेसेल छेनी, 5 मिनिट। आता बेसेल? हा, बेसेल। 5 मिनिट तो मागे। हा। चलो, चलो, बाकी चलो, चलो, बाकी। बंजारा समाजेर पवित्र भूमी जे स्थान छ आणि बापूर चरणे कन शे बेटे छ आदरणीय संजय भाऊ राठोड, आमदार प्रभू चव्हाण। प्रभू चव्हाण, कर्नाटका, हम बापूर चरणेम बेटे छा आणि 3 तारखेन जे पोहरा देवीन नंगारा भवनेरो भूमिपूजनेरो जो सोहळा छ, वो संदर्भेम हम सविस्तर चर्चा छ, वो कार्यक्रमेम असू। आदरणीय मुख्यमंत्री साहेब आरे छ, उद्धवजी ठाकरे साहेब आरे छ आणि जे शासने सामुती 96 करोडे माहिती 25 करोड जे सँक्शन वे छ आणि वो sanction work order मळगी छ, नाशिकेर कॉन्ट्रॅक्टर छ, तो भूमिपूजन असू समाजेरी जे ई भूमिपूजन तो छ, पण समाजेरी जे समस्या छ, सोशल इश्यू छ, वो सोशल इश्यू ई समाज एक संघ दगाताणी 1 ते 1.5 लाख समाज जर वो सीएम न निवेदन दिने तो वोरो एक असर वच आणि ये माध्यमेती आपण कर्नाटका वांगर, आंध्र प्रदेश वांगर किंवा तेलंगणा वांगर आपण कॉन्स्टिट्यूशनल इच्छेचा पण ई एकजूट दकाताणी आपण जे 20 सोशल इश्यू छ, ओमाई महत्वारे क्रीमी लेयरेर छ, तमार बाकी स्टुडंटेर स्कॉलरशिपेर छ, खोटे आश्रमशाळा छ आणि बरेचसे इश्यूज जे छ, वो इश्यूज संदर्भेमा जे रिझर्वेशनेर महत्वेरो किंवा हमनेन शेड्यूल ट्राईबेर जे दर्जा मळी चाय, हमार समाज जे कर्नाटका माई छ, तेलंगाना माई छ, कर्नाटका मा शेड्यूल कास्ट माई छ, तेलंगाना माई शेड्यूल ट्राईब छ, दिल्ली मा schedule tribe caste माई छ, ये वेगवेगळे स्टेटेमा वेगवेगळे एमाई, तो हमनेन एक unified schedule status चावछ, शेड्यूल ट्राईबेर स्टॅटस चावछ, ई सुद्धा एक महत्वेर मागणी छ। तो ई आपण एक संघ वेताणी ई मागणीर उंदून निवेदन दा आणि जर एक संघ वे तो आपण निश्चितच पदरेमाई काही न काही पडेवाळ छ। तो बापूर माध्यमेती हम सेन निवेदन कररेचा, सेन अपील कररेचा, बापूर इच्छा छ, रामरावजी बापूर इच्छा छ आणि संजय भाऊ छ, नंतर प्रभुसिंग चव्हाण, आमदार प्रभुसिंग चव्हाण छ आणि मग डॉक्टर TC Rathod, हम तमनेन, तम से आणि बाबूसिंग भाऊ छ, से अपील कररेचा किंवा 3 तारखेन 12 वाजता पोहरागडेन आपणो जे पवित्र भूमिरो स्थान छ, वो पशे आणो। धन्यवाद। पोहरादेवी ये तीर्थक्षेत्रेरे माई आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय उद्धवरावजी ठाकरे ये सदर येनेर प्रमुख उपस्थिती माई आणि तपस्वी संत रामराव बापूर आशीर्वादेती आणि ओंदेर शुभ हस्ते ये मोठे 25 कोटी इमारतेर, नंगारा आकारे इमारतेर भूमिपूजन वेवाळो छ। उजे 1 तारखेन कार्यक्रम आयोजित होतो, काही कारणास्तव 1 तारखेन आयोजित 3 तारीख वेगी छ। तो 3 तारखेन आपण लाखोर संख्येती बंजारा समाजेन उपस्थित रेन चावछ। रामराव बापूर आशीर्वाद लेसारू आपण प्रमुख उपस्थितीमा आव, हीच विनंती करेर छ। संजय भाऊ। नंगारार घोरे माई नंगारा वजायेर छ आणि नंगारारो ई आकार पूर्ण महाराष्ट्रेम कोणतो देशेमाई दकाळेर काम बंजारा बांधवेन करेर छ। करताणी ई जे काही कार्यक्रमेर निमंत्रक छ आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड, येंदेर निमंत्रण आग्रेस्तव पूर्ण महाराष्ट्रेमाईर, कर्नाटकेमाईर, आंध्रामाईर आणि संपूर्ण देशेमाईर बंजारा बांधवांना आयेन चावछ। ई बंजारा समाजेर वतीती आणि जिल्हा संमेलनेर अध्यक्षेर वतीती म विनंती करू।